जगत्पञ्चिन्ये नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्व उपद्रवारिण्ये नमः नवदुर्गायै नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः कालजालसम्पन्नायै नमः ॐ भुवनेश्वर्यै नमः ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः सुगन्धतुलसी पुष्पाणि समर्पयामि सुपरिमलैः धूपमाग्रापयामि उद्धानं दिवोरतिं पृथिव्या वैश्वानरवदाय दातमज्ञं कविकुं सम्राजमदिं जनानासन्नापात्रं जनगन्धदेव यतोपज्ञर्तिं मम अयोगुच्यमच्यमानः जीवनञ्जदिशोदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नाभागशः विविधफलानि निवेदयामि मोक्षा परिशिष्य शोषणदाहनप्रापणानि कृत्वा गुरुमुद्वयामति गुच्चावो सवितप्रसवे अश्विनो आर्गाहुत्या पूष्णोस्ता आगदे मध्ये पानीयं समर्पयामि उत्तराभोजनं समर्पयामि अष्टौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि ताम्बूलं समर्पयामि सुवर्णमन्त्रपुष्पफलदक्षिणां समर्पयामि मङ्गलनीराजनदीपं उल्लासपल्लवितपालितसप्तलोके निर्वाहतो जगमेवकटाक्षलीला श्रीरङ्गहन्यतरङ्गलदीपरेखा समस्त जननीं वन्दे श्रीनिवासस्य करुणाभिवरूपिणी शासनपरैर्मदाचार्य पुरोगमै सर्वैस्तपूर्वैराचार्यै दत्तुराजास्तु मङ्गलम् मन्त्रपुष्पं समर्पयामि ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ज्ञानावाहनादि षोडशोपचार पूजया भगवान् सर्वात्मा सर्वं श्री महालक्ष्मी माङ्गल्य देवता सुप्रीतः सुप्रसन्ना वरदा भवतु। लक्ष्मी नरसिंहस्वामी गोविंद गोविंद ओम मांगल्यं तन्नुनानेन रक्षणहेतुना कंठे बन्धनाभिषुभगे त्रैलोक्यं मंगलं कुरु गोविंद यादात्रिनाथ गोविंद लक्ष्मी नरसिंहस्वामी गोविंद ओम मांगल्यं तन्नुनानेन लोकरक्षणहेतुना कंठे बन्धनाभिषुभगे त्रैलोक्यं मंगलं कुरु गोविंद। लक्ष्मी नरसिंहुनि कल्याणं सूतमुरारण्ये लक्ष्मी नरसिंहुनि कल्याणं सूतमुरारण्ये मोदानन्दः मुष्टयोनि तत्सवः सुत्वेव कामस्य कृत्यानि दक्षिणानां प्रतिग्रहे परसक्षितमागोदं वाचसच्चमधीमहि अशोनां रूपमन्यस्य यशस्यस्य धामहि राममस्तुभद्रश्रेवमानो रासेदप्रतिभुगं च प्रिये प्रिया एवं भगस्य दुप्यानि यज्ञस्य कामप्रियः तदानि तेजर्वदति तदेति राजुना हदतो अन्तेति सत्यं देवाः आदितं सत्यमाने आमस्य सत्यमावमेकामस्समृज्यताम् श्रियो मेकामस्समृज्यताम् यज्ञो मेकामस्समृज्यताम् दोषेन दुःखं पशवो मेकामस्समृज्यताम् योगान् पुष्पं वेदा पुष्पवान् भजानान् वसवान् भवति चन्द्रमालाभां पुष्पं पुष्पवान् भजानान् वसवान् भवति य एवं वेद योगानायतनं वेद आयतनवान् भवति यो वैतानिति ब्रह्मग्रन्थिं कुर्यात् मङ्गलं नरसिंहाय मङ्गलं गुणसिन्धवे मङ्गलानां निवासाय यादाद्रीशाय मङ्गलं नित्याय निरवध्याय निर्गमैव भवामहे नित्यमैव मदात्रेय श्रीन